संगवारी हो, हमन आए हन माँ बंजारी रायपुर में, जी हाँ, अपन पंडवानी ग्रुप के साथ माँ बंजारी के दर्शन करे हन। ओकर वीडियो एकर सेती नहीं कर पाएंव, काबर कि बहुत ज़्यादा भीड़ हे आज, न्यू ईयर हरे करके। तो हमन बस रायपुर के पास ही प्रोग्राम दे बर आए हन, तो हमन सोचेन हमन भी माता रानी के दर्शन कराथन। तो बाकी मन हा तो अलग घूमत हे, अउ एदे हमू मन घूमत हन सुंदर। तो दर्शन करके बहुत ही अच्छा लगिस हे। माता रानी के रूप बड़ा ही मनमोहक हे। जी हाँ, सब अपन अपन मनोकामना ला बताथे अउ माता रानी मेर ले सुंदर आशीर्वाद लेथे अउ अपन इच्छा ला बता के अपन मन के भार ला कम करथे। तो हमन ला भी बहुत अच्छा लगिस हे दर्शन करके। अउ एदे मस्तक में तिलक लगवाए हन, तो बड़ा ही अच्छा लगत हे इहाँ आके। अउ भीड़ तो बहुत ज़्यादा हे रहे बर, ट्रैफिक भी बहुत ज़्यादा रहिस हे। अउ किसम किसम के इहाँ सामान सब बिकत हे। हमन खरीदे तो कुछ भी नहीं हन, काबर कि रात को प्रोग्राम भी हे, तो जल्दी दर्शन कर लन माता रानी के करके आए। संगवारी मन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, हमन आए हन बंजारी माता मंदिर रायपुर, जी हमन दर्शन करे हन अउ बहुत अच्छा। संगवारी हो, हमन आए रहेन बंजारी माता दर्शन करे बर, काबर कि आज हरे 1 जनवरी, तो आप जम्मो झन ला हैप्पी न्यू ईयर। अउ दर्शन करके आज हमर हवय प्रोग्राम ग्राम कपसदा में। एक जुहर हमर मन के प्रोग्राम हो गए, रात्रिकालीन अउ हे कार्यक्रम, तो 7 बजे से चालू हो जाही। अउ हमर टीम के मन भी एदे सब बैठे हवय।